दर्शन लाल जी, आप मुझे ये बताइए, जैसे आपकी बहुत सारी जमीन है, तो आपकी कितनी जमीन है और उस पे आप क्या-क्या उगाते हैं? मैडम जी, साढ़ी जमीन जेह्ड़ी ऐ, घर दी जेह्ड़ी प्रापर्टी साढ़ी 20 कनाल ऐ, 15 कनाल असें ठेके पर लेदी ऐ। ओह्दे च अस सब्जी लान्ने आं, शताला लाए दा ऐ, सब्जी लाई दी ऐ, ते अस अपना, जानी के, कम्म काज चलान्ने आं। होर मशरूम दे बारे सनाचै? दिक्खो, जि'यां तुसें डेयरी फार्म बी रक्खे दा, हां? हां जी। ते डेयरी फार्म बी ऐ, थुआढ़ा पोल्ट्री फार्म बी ऐ, ते मतलब किन्नी कनाल जमीन च तुसें डेयरी फार्म बी रक्खे दा, पोल्ट्री फार्म बी रक्खे दा, सारा किश? मैडम जी, असें 5, 5.5 कनाल च असें डेयरी फार्म रक्खे दा, पोल्ट्री फार्म रक्खे दा, 1 कनाल च असें डेयरी फार्म रक्खे दा। जी। ते अज्ज अस सभनें शा पैह्लें गल्ल करने आं, जि'यां मशरूम दी फसलां सानूं सामनै नजर आवा 'रदियां न, ते मशरूम दे बारे च करने आं जी। एह् मशरूम दा आइडिया थुआढ़े दमाग च कि'यां आया कि असें मशरूम गै उगानी चाहिदी? जी। मैडम जी, अस बजार चों अज्ज कोला 8 साल पैह्लें असें नमां-नमां दिक्खेआ कि मशरूम केह् चीज ऐ। मशरूम सुने दा हा, साढ़े इ'यां बरसात दे दिनें अपने खेतरें च जमदी ही, ते साढ़ा आखदे खुंब ऐ, उसी देसी करियै आखदे भाई खुंब ऐ। ते असें जिसलै बजार गे, पुच्छेआ कि एह्दा नांऽ बनी गेआ खुंब दा मशरूम। असें आखेआ, "भाई, मशरूम दा केह् रेट ऐ?" ओह् आखदे, "जी, एह् 20 रपेऽ दा पैकेट ऐ, 200 ग्राम दा।" ते असें ओह् उगांदे कि'यां न? उ'नें आखेआ, "भाई, इ'यां इ'यां एह्दा मटीरियल बाह्रा बी थ्होंदे न लफाफे, हिमाचल दा, पंजाब दा, ते अपना बी तुस बनाई सकदे ओ।" असें आखेआ, "कु'यां बनांदे?" उ'नें आखेआ, "इ'यां इ'यां जम्मू जेह्ड़ा न, एह् ब्हेई आंदे न, उस म्हीनै, अगस्त म्हीनै धूफन आइयै ते त्यार करदे न, बीज लैओ ते एह् मशरूम त्यार होंदी ऐ।" ते असें एह् 8 साल होई गे इस प्रोसैस गी चलांदे, एह्दे बहुत गै फायदे न। अस चाह्न्ने जिन्ने बी साढ़े जिमींदार भ्राऽ न, घट्ट पढ़े दे न, ओह् मशरूम लान। अगर अस 50,000 लागे, यानी कि चार गुणा फायदा दिंदी ऐ, दिंदी ऐ। मतलब, तुसें चार गुणा एह्दा फायदा थ्होना गै थ्होना। दिक्खो, जिसलै मती हारी मशरूम होई जंदी ऐ, ते फिर तुस, मार्केट बी ओह्दे वास्तै चाहिदी, मंडी बी ओह्दे वास्तै चाहिदी। ते दस्सो जे मंडी दा तुसें केह् फायदा, मतलब, मंडी तुस भेजदे ओ, ते उत्थूं तुसें किन्ना बेनिफिट थ्होंदा, फायदा केह् थ्होंदा? मैडम जी, ओह्दा बेनिफिट ते असें कोई निं ऐ। मार्केट च जेह्ड़ा अस लेचै, जि'यां साढ़ा इत्थै, साढ़ा नजदीक नरवाल मंडी ऐ, अस उत्थै जाचै ते बेचने जेह्ड़े आड़ती न, जिसी अस बचोले आखने जां आड़ती आखने आं, जि'नें थड़े खरीदे, ओह् साढ़े कोला 7% लैंदे न। कि अज्ज दी जेह्ड़ी मार्केट ऐ, 125 रपेऽ किलो जा दी ऐ मशरूम, ते उ'नें 7% साढ़े कोला कट्टी लैने न, बाकी पैसे उ'नें असेंगी बापस देई देने न। अस चाह्न्ने आं कि गौरमैंट अगर साढ़ी जिमींदारें दी मदद करै, जिमींदारें गी कोई ना, गौरमैंट उत्थै असें थड़े लाट कीते जान, जेह्ड़ा जिमींदार अपनी मशरूम, सब्जियां, जि'यां साढ़े कोल सब्जियां इसलै असें पालक लाई दी ऐ, गोंगलू साढ़ा, यानी कि बिका दे 3 रपेऽ किलो बी कोई निं लै दा, कड़म 2 रपेऽ किलो कोई निं लै दा। अस तो जेह्ड़े लैङन ते किश प्हाड़े आह्लें लेई जाना, किश आड़तियें खाई लैना, जिमींदारां घर केह् लेई औना? ते अस चाह्न्ने आं कि गौरमैंट साढ़ी मदद करै जिमींदारें गी, दो चार 10 20 थड़े पर ब्लाक जां करियै कि जिमींदार अपना समान खुद बेची सकै। अस जिमींदार इ'यै चाह्न्ने आं गौरमैंट जिमींदारें दी मदद करै कि हर मतलब, थुआढ़ा आखने दा मतलब एह् ऐ कि इ'नेंगी अलग थड़े दित्ते जान ताकि जेह्ड़ी ओह् परसेंटेज कटोंदी ऐ, हैं? ते होर दस्सो, जि'यां तुस फायदे दी गल्ल करा दे, जि'यां मते हारे जेह्ड़े युवा न साढ़े, हां, पढ़े लिखे दे न, ते दिक्खो, नौकरी दे पिच्छे दौड़ना ते में निं आखनी कि कोई समझदारी ऐ। अगर अस अपना कम्म-काज खोलचै, जि'यां दर्शन लाल जी, तुसें इन्ना शैल अपना कम्म खोह्ल्ले दा, ते अगर अस अपना कम्म-काज खोलचै, केह् ओह्दे च सानूं फायदा ऐ? हां मैडम जी, बहुत फायदे न। जेह्ड़ा बंदा मशरूम रक्खोग, डेयरी दा रक्खोग, सब्जी दा करग, फायदे ते हैन। कि गौरमैंट ओह्दे न जेह्ड़े अनअम्प्लाइड बंदे, जागत न, जि'यां पढ़े दे न, कोई 12मीं, कोई बीए, कोई एमए, गौरमैंट उ'नेंगी कोई मदद करै ते ओह् प्रोजैक्ट ला, मशरूम दा लाई देऐ, एह् अपना बनाने आह्ला मशरूम, जि'यां अपना एसी प्लांट न, ओह् लाई देऐ, एह् अपना एह्दा लफाफे बनाने आह्ला जेह्ड़ा बनाने अस इं'दा चारा, ओह् लाई देऐ, कोई ना कोई मदद करै। लोक नौकरी पिच्छें दौड़ने दी जरूरत ही निं कि बिजनेस च चार गुणा फायदा होई सकदा। बिजनेसमैन मलाजम अग्गें, मलाजम बिजनेसमैन अग्गें किश बी है निं, लेकिन मलाजम तां अग्गें कि उसी बद्धी रुट्टी थ्होंदी ऐ, साढ़ा कदें नुकसान होई जंदा, कदें फायदा होई जंदा। देखो, जैसे हमारे गवर्नमेंट की तरफ से बहुत सारी स्कीम्स हैं, है ना? बहुत सारी स्कीम है जिससे किसान भाइयों को फायदा भी होता है, बहुत ज्यादा फायदा होता है, बहुत सारी स्कीम्स ऐसी चली हैं। और उन स्कीम्स का आपको कितनी हद तक फायदा हो रहा है, फायदा पहुंच रहा है घर घर तक? क्योंकि जो स्कीम्स हैं उसका मकसद ही ये है कि घर घर तक इसका फायदा पहुंचे, किसानों को फायदा पहुंचे। आपको कहाँ तक इनका फायदा पहुंच रहा है? जी। मैडम जी, पैह्लें ते कोई फायदा नेईं होंदा कि ना असेंगी पता हा भाई एग्रीकल्चर कोई डिपार्टमेंट ऐ। एह् जदूं मोदी सरकार आई दी ऐ, इ'नेंगी असेंगी बी पता लग्गेआ भाई अस जिमींदार आं ते एग्रीकल्चर कोई ऐ। इ'नें बी आने साढ़ी मदद करदे। इ'नें पैह्ले बारी असें कोई 3 साल पैह्लें हौस दित्ता हा, अस तुसें दस्सने मौका चलियै। हून अस ओह्दे च लफाफें च बीऽ लाई ओड़ने आं, खीरें दे, कद्दुएं दे, जेह्ड़ा मार्च म्हीनै फसल आनी ऐ। हून अस ओह्दी भराई करना स्टार्ट कीती दी ऐ। हून असें पता लग्गेआ भाई गौरमैंट साढ़ी मदद करा दी ऐ, असें बीऽ देआ दी ऐ, हैल देआ दी ऐ। ते पिछले साल मिगी 25,000 रपेआ गौरमैंट ने इनाम बी दित्ता हा, भई दर्शन लाल होरें बहुत बधिया कम्म कीता ते 25,000 रपेऽ दा उ'नें मिगी इनाम दित्ता हा। हून झिड़ी मेले एलजी साहब ने मिगी ट्राफी इनाम दित्ता ते अस इस बेल्लै बहुत ही, जानी कि खुश आं कि एग्रीकल्चर डिपार्टमैंट साढ़ी मदद करै। पढ़े लिखे होना बड़ा जरूरी ऐ, इस चीजै नालेज करो। अस जिमींदारी गी अग्गें बढ़ागे, लोकें गी दसगे, सखलाई देगे ते अपना जीवन जेह्ड़ा खुशी कन्नै नभागे। तो आप पूरी तरह से खुश हैं? जैसे आपने विभाग की बात की, आपको डिपार्टमेंट किस तरह का, एग्रीकल्चर डिपार्टमेंट किस तरह की आपको सहूलियत, कई बार होता है ना, हमें वो सहूलियत नहीं मिल पाती जिसकी हम उम्मीद करते हैं, तो आपको सहूलियत मिल रही है डिपार्टमेंट की तरफ से? हां मैडम जी, हून ते असें बड़ियां स्हूलतां लब्भे कि दूए त्रिये दिन कोई ना कोई डिपार्टमैंट दा साढ़े कोल अफसर आए दा होंदा, कदें डायरैक्टर साहब आए दे होंदे, कदें बीओ साहब आए दे होंदे, कदें जीओ साहब आए दे होंदे, भई एह् जेह्ड़े बीऽ आवा दे न, एह् केह्ड़े केह्ड़े हैल बरतो, फलानी फलानी सब्सिडियां आवा दियां, उत्थै तुस जाओ, साढ़े कन्नै मिलो। हून असें डिपार्टमैंट कन्नै साढ़े चलियै ते असें बुलंदियें दी ओर लेआ दा ते अस उस कम्म करने गी खुश बी आं। तो देखिए, जैसे आपने कहा कि आप काफ़ी खुश हैं अपनी ज़मीन से, अपने काम से काफ़ी खुश हैं, तो बहुत सारे ऐसे नौजवान भी होंगे जो अभी भी कह रहे हैं कि नहीं, हमें नौकरी ही चाहिए, ऐसा ही होता है ना? तो आप क्या सोचते हैं कि एग्रीकल्चर का काम बहुत अच्छा और करना चाहिए, क्या कहना चाहते हैं? हां मैडम जी, अस ते अपने गै जेह्ड़े भैन भ्राऽ न, अनअप्लाई नेईं लब्भै ते ओह् जिमींदार अगर थोह्ड़ी थोह्ड़ी जमीन होऐ, ठेके पर बी जमीन मैडम जी लब्भी जंदी ऐ, ठेके पर बी अगर करन, अगर थोह्ड़ी ओह् कराए पर लेइयै बी करन जां ठेका कराए पर रक्खन, ते अपना जीवन बहुत खुशी कन्नै नभाई सकदे न और अपने अच्छे खासे पैसे कमाई सकदे न। डेयरी बनाई लैन, मशरूम दा करी लैन, पोल्ट्री दा करी लैन, फिशरी दा करी लैन, यानी हर कम्म च, में हर कम्म करना, हर कम्म च प्राफिट ही प्राफिट ऐ, नुकसान नेईं। बेह्ले रौह्ने कोलू, नौकरी पिच्छें फिरने कोलू, कोई ना कोई अपना प्लांट लाओ, कोई ना कोई अपना कम्म करो, जिमींदारी दा करो, मशरूम दा करो, फिशरी दा करो, पोल्ट्री दा करो, डेयरी दा करो, प्राफिट ऐ। नौकरी पिच्छें दौड़ने कोलू एह् मोदी साहब दा सपना बी ऐ कि जिमींदारी जेह्ड़ा एग्रीकल्चर बुलंदी नूं लेना, तां गै अस करगे निं ते बुलंदी नूं कि'यां जाग? बिल्कुल, बिल्कुल, आप बिल्कुल ठीक कह रहे हैं। तो देखिए, दर्शन लाल जी, आपकी डेयरी भी है, हमें पता है, डेयरी फार्मिंग भी करते हैं। तो चलिए, आपकी डेयरी की तरफ चलते हैं और देखते हैं। जी, आइए। दर्शन लाल जी, एह् दस्सो, थुआढ़े कोल किन्नियां गवां न? मैडम जी, मेरे कोल पंज गवां न, जेह्दे च दो सूने आह्लियां, त्रै सूई दियां न। साढ़ा जेह्ड़ा दुद्ध ऐ, 20 किलो होंदा ते अस मार्केट बिच गै दिन्ने आं। ते अस एनिमल हसबैंडरी कन्नै एह् चाह्न्ने आं कि साढ़ी मदद करन, अस डेयरी गी होर बधाया जा। दिक्खो, तुसें डेयरी गी बधाने दी गल्ल कीती, एह्दे च किन्ना फायदा होई सकदा? तुस केह् चांह्दे कि मती हारी जेह्ड़ी, जि'यां डेयरी थुआढ़ी बधै, ते एह्दे च फायदा होग? एह्दे च फायदा मिला दा तुसें? थ्होआ दा फायदा? हां, फायदा ते होंदा मैडम जी, कम्म कर, कोई बी कम्म करो, फायदा ते होंदा गै। दुद्ध इक टैम दा घर खाओ, दुद्ध, देहीं, मक्खन, घ्यो खाओ, इक टैम दा बेचो, ते ओह्दे कन्नै फायदा होंदा। 35 रपेऽ किलो जंदा, 15 कन्नै जरब देई लैओ तुस, किन्ना रपेआ, 700-800 ध्याड़ी दा आई जंदा। कन्नै रौनक लग्गी रौंह्दी, कन्नै गौ सेवा, कि साढ़ा सनातन च सारें कोला बड्डी ऐ गौ सेवा, कन्नै गौ सेवा ते कन्नै पैसे, दोए कम्म होई जंदे। जि'यां तुसें आखेआ थुआढ़े कोल पंज गै गवां न, ते डेयरी फार्म अगर थुआढ़ी मदद करै, तुस पूरा, मतलब, जि'यां थुआढ़ा एह् विभाग एनिमल हसबैंडरी थुआढ़ी मदद करदा ऐ, ते तुस पूरा, मतलब, अपना खोलना चांह्दे ओ डेयरी फार्म? हां, केह् आखना चांह्दे? अस मैडम जी, अस केह् कि पंज दियां 10-15 गौ होन ते चलो भाई, होर बी बंदा मलाजम बधाई लैंदे, जि'यां चार पंज अग्गें रक्खे दे न असें, होर बी लोकें दा जेह्ड़ा बिजनेस, यानी कारोबार चली पौंदा, नौकरी मलाजम फिरका लग्गी जंदा, ओह् अपने कमान ते अपना कम्म चलान, साढ़ा बी चलै। जि'यां तुसें आखेआ मलाजम तुसें रक्खे दे, है ना? हां जी। ते मलाजमें गी देइयै बी तुसेंगी बचदा ऐ, किन्ना तोड़ी बची जंदा? मैडम जी, अगर बधै निं ते मलाजम कु'न्नै रक्खना? फिर आपै गै करना पौंदा। बचदा ते है गै, तुसेंगी पता गै, बचदा ते है गै। ते तुसें गवां केह्ड़ी नस्ल दियां रक्खी दियां, जेह्ड़ियां गवां न? एह् एसएफ दियां गवां रक्खी दियां असें पंज। दो असें ओह् परा बद्धी दियां, कि गड्डियां आई दियां, दो सामनै बद्धी दियां, त्रै एह् बद्धी दियां। जी। ते अस आखने आं कि पंज सत्त होर बधाइयां जान, गौरमैंट साढ़ी मदद करै ते अस होर बधाइयै होर कम्म चलाचै, होर लोकें गी रोजगार देचै, दो बंदे होर रक्खी लैचै, ते रोजगार लोकें दा बी चलै ते साढ़ा बी चलै। जी, बिल्कुल। दर्शन लाल जी, तुस ठीक आखा दे, जि'यां तुसें गौएं दी गल्ल सनाई, थुआढ़ा सुनेआ पोल्ट्री फार्म बी ऐ, हैं? हां, मैडम जी, है पोल्ट्री फार्म, चलो। ते चलो, अस पोल्ट्री फार्म बी दिक्खने आं तुं'दे कन्नै। चलो। देखिए, जैसे हमने अभी बिल्कुल आपने देखा कि हमने मशरूम की बात की और उसके बाद हमने डेयरी फार्म की बात की और अब हम पोल्ट्री फार्म में आए हैं। दर्शन जी हमारे साथ हैं। दर्शन जी, आप ये बताइए कि जैसे आपके बेटे भी साथ में हैं, तो आप मुझे ये बताइए कि आपको ये शौक कैसे पैदा हुआ, पोल्ट्री का शौक कैसे पैदा हुआ? जी। मैडम जी, छोटे छोटे होंदे हे ते लोह्ड़ी दा ध्यार औंदा हा। ते लोह्ड़ी दे ध्यारै मुर्गे लोक बनांदे। अस इक बारी मुर्गा खरीदन गे, ते दिक्खेआ छोटे छोटे बच्चे, असें आखेआ, "की निं अस बी फार्म बनाई लैचै इक?" असें टकनीक पुच्छी, भई कि'यां, कुत्थूं थ्होंदी ऐ, पोल्ट्री कुत्थूं लैंदी ऐ, कुत्थूं बच्चे थ्होंदे न। अस ओह्दे बाद एह् सन 85 च असें जे यूनिट त्यार कीता, छोटा जेहा, असें 200 चिक्स उप्परों स्टार्ट कीता, अज्ज मेरे कोल 12,000 दी कैपेसिटी ऐ। ते चिक्स दी गल्ल कीती, चिक्स मतलब कुत्थूं आंदे, केह् कीता? चिक्स एह् हरियाणे दा आंदे न। पैह्लें अस बेली चराने लैंदे रेह् आं, गौरमैंट कोलों दिंदे, ते ओह् केह् करदे न, ग्रीडिंग आह्ला दिंदे न, ओह् इत्थै 2-4 दिन गै कढदा, जै माता करी जंदा ओह्, मरी जंदा। हां जी। ते हून अस हरियाणा जिंद दा जेह्ड़ियां कंपनी लग्गी दियां, अस उं'दे कोलों चिक्स लैन्ने आं। चिक्स दा रेट 10 रपेऽ कोलों लेइयै ते 50 रपेऽ तक होंदा। ते ओह् अस उं'दे कोलों लैन्ने आं, कंपनी पिच्छें बैठियां, 50 पैसे पर कमीशन लैंदी, कमीशन हर बचोले हर जगह न। तो आप गवर्नमेंट से क्या कहना चाहते हैं कि आपको डायरेक्ट जिस तरह से फायदा हो सकता है, किस तरह से आप फायदा ले सकते हैं गवर्नमेंट से? एह् एनिमल हसबैंड्री आह्ले जेह्ड़े अनएम्प्लायड लोक न, उ'नेंगी यूनिट लाई देन, बड़े-बड़े फार्म बनान, जेह्ड़े लेयर रक्खन, ओह् अंडा त्यार करन, अपनी मशीनियां लान। जेह्ड़ा साढ़ा जम्मू कश्मीर बिच जेह्ड़ा साढ़ा अपना चिक्स त्यार होंदा, साढ़ा श्रीनगर बी जंदा, बाह्रों हरियाणा जंदा, जम्मू बी जंदा, हरियाणा, बड्डे-बड्डे यूनिट लग्गन साढ़े जेह्ड़े अनएम्प्लायड न, कन्नै उत्थै कम्म करन, कन्नै अपना पैसा कमान, कन्नै अपना जेह्ड़ा साढ़ा J&K state दा पैसा अपना घर गै रवै। पैसा अस कमाने आं, लेई पंजाब गौरमैंट जंदी, अस फिर इ'यां भुक्खे ते भुक्खे आं। ते बिल्कुल, तुसें एनिमल हसबैंड्री आह्ले न जेह्ड़े, एह् बड़े-बड़े यूनिट लोआन, पैसा ते आंदा गै, जंदा कुत्थै? तो लान ते बापसी कदें लैस होई गे, ग्रांट लैप्स होई गे, फलाना ते ओह् इत्थै अपने यूनिट लाए जान, जेह्ड़े साढ़े अनएम्प्लायड न जां जेह्ड़े साढ़े घट्ट पढ़े लोक न जां जेह्ड़े पढ़े दे लोक न, उत्थै कम्म करन, यूनिट गी अग्गें बधान, इस पोल्ट्री गी अग्गें बधाइयै लेई जान ते अच्छा कारोबार। तुं'दा आखने दा मतलब एह् ऐ कि अपने यूनिट लाने चाहिदे ताकि लोकें गी इत्थै फायदा होई सके। तुसें ते देसी मुर्गा बी होंदा इक ब्रायलर, जि'यां तुसें हुनै आखेआ, ते एह्दे च केह् फर्क ऐ? मतलब केह्दा ज्यादा फायदा रौंह्दा? हां। फायदा ब्रायलर दा होंदा, एह् म्हीने च जेह्ड़ा त्यार होई जंदा ऐ, देसी जेह्ड़ा 6 म्हीने च उन्नै किलो पुज्जना। एह् आलरेडी साढ़े हून जेह्ड़ियां फीडां बड़ियां टफ बनाइयां न, किश फैक्टरियां लग्गियां न, इक पेरेंट लोकें अच्छा क्वालिटी दा पाला, 28 दिन च, इसलै 27 दिन च किलो आ दा। मतलब टाइम सिर सारा कम्म होए ते फायदा होई सकदा ऐ। जी, जी। दिक्खो, फायदा ते बहुत ऐ। जी, जी। तुं'दे बेटे बी इद्धर न, तुस दिक्खो जि'यां एह् चिकन ऐ ते इं'दी बिट्ठ जेह्ड़ी ऐ, आखदे ना, ते उसी बी बेचियै ओह्दा बी कोई फायदा होंदा, आखदे ओह्दी बिट्ठ बी बिकदी, केह् स्हाब होंदा ओह्दा? सनाओ। हाँ जी मैम, ये हम अपने खेतों में डालते हैं। ये हम खाद की तरह इसका इस्तेमाल करते हैं। हाँ। तो मतलब इसका फायदा तो होता है ना आपको? कितना फायदा होता है? हमारे खेतों में फ़ायदा, सब्जी अच्छी होती है, ये फसल कोई भी लगाएंगे वो अच्छी निकलेगी। हाँ। तो इसका मतलब आपको बहुत हद तक अगर इसकी बिट्ठ भी बेची जाए तो उसका फायदा होता है। हाँ जी, मैम। तो देखिए, हम जो काम है वो फायदे के लिए करते हैं। तो दिक्खो, जि'यां अस कम्म जेह्ड़ा फायदे आस्तै गै करने, कोई बी कम्म हो फायदा, थुआढ़े कोल मते हारे मुलाजम बी होने उसी लेइयै, हां जी। है ना, तुसें मुलाजम बी रक्खे दे होने। ते जेह्ड़े मुलाजम न थुआढ़े कोल किन्ने न, ते दिक्खो उ'नेंगी खर्चा देइयै फिर तुसें कम्म करियै तुसें किन्ना हारा बची जंदा, अगर म्हीने दी गल्ल करचै ते? मैडम जां जी, फिर साल्लै दी करी लैओ। मैडम जी, साल्ला रपेआ 4-5 लक्ख बची गै जंदा, तुसें पता, कम्म करै। हां, खर्चे कड्ढियै मुलाजम चार रक्खे दे न, उ'नें इक म्हीने दा इक मुर्गा लाट दा इक मुर्गा देना होंदा, जी। ते 12-12 ज्हार रपेआ तनखाह् देनी, उं'दे बी खर्चा कड्ढना, तुस स्हाब लाई लैओ, 12 चौके 48, 50 ज्हार ते उ'नें लेई जाना म्हीने दा। असें ते छड़े बाऊ बनियै गै इ'यां चक्कर शक्कर लाना होंदा, कम्म ते उ'ऐ करदे न। दिक्खो, बाऊ बनियै बी फायदा ते होई जंदा ना। दिक्खो, बाऊ फायदा ते होंदा गै। जी, जी। जिम्मेवारी ते होंदी ना, बिल्कुल। चिक्स आह्नने न, दोआइयां आह्ननियां न, मार्केट जाना, अगर मरी जा कोई, ओह्दा पोस्टमार्टम कराना, केह्ड़ी बमारी लग्गी, सारे कम्म करियै उसी ते फिर जाइयै फायदा होंदा। इ'यां ते नेईं ना घर बैठे दे किश बी लैना। दर्शन लाल जी, हून अस थुआढ़े सब्जियें दे खेतरें च आए दे आं। तुस दस्सो, थुआढ़ी जमीन किन्नी ऐ? सभनें शा पैह्लें दस्सो। 20 कनाल मैडम जी साढ़ी जगह ऐ। ते कोई असें 10-15 कनाल, जेह्ड़ी 15 कनाल तक ठेके पर लेदी ऐ, यानी लोकें रैंट पर लेदी ऐ, जिसी अस कराए पर बी आखने आं। ते ओह्दे कन्नै अस कम्म जेह्ड़ा अपना सब्जी दे करने आं, जेह्दे असें हाक साग लाए दा, जित्थै अस इस बेल्लै मौके पर खड़ोते दे आं। एह् हल्दी लाई दी ऐ पिच्छै, गोंगलू लाए दे न, पालक लाई दी ऐ, मेथी लाई दी ऐ, बाथू लाए दा। ते अस इसी अपना कारोबारी चलदे रौह्ने आं। ते एग्रीकल्चर आह्ले साढ़ी जेह्ड़े मौके पर मदद करदे रौंह्दे न। इ'नें असें हाक साग दा बीज दित्ता हा, एह् एह्दा अपना हल्दी दा बीज दित्ते दा, हून ओह्कड़े बीज दित्ते न साढ़े SDO साहब निर्मल जी, तूफान साहब, कुंतन जी, एह् साढ़े मौके पर जेह्ड़े बी मेले लगदे न, असेंगी उत्थै एह् भेजदे रौंह्दे न ते आनियै मौके पर अस बीज दिंदे न ते अस अग्गें कम्म करदे रौह्ने आं। मैडम जी, एह् असें डिपार्टमेंट एग्रीकल्चर ने बीज दित्ता हल्दी दा, एह् आर्गेनाइजेशन बिना दूए फर्टिलाइजर दे देसी, अपने देसी गोहे पर असें एह् त्यार कीती दी ऐ। जेह्ड़ा अस एह् मार्केट च उद्देश दिन्ने चाह्न्ने आं लोकें गी, जिमींदार भ्राएं गी, अपनी हल्दी लाओ, मार्केट बिच अच्छे रेट च, अच्छे दाम च बेचो, कि इक ते लोकें कोई बमारी, हल्दी हर बंदे ना हर कम्म आंदी ऐ, ब्याह् बिच, मरने च, जम्मने च, खाने च, पीने च, लग्गी आर्गेनाइजेशन। असें हर जिमींदार भ्राऽ गी आखने आं कि हल्दी अपनी घर दी त्यार करो। असें जेह्ड़ी ऐ कोई 1 कनाल हल्दी लाई दी ऐ, अस चाह्न्ने आं एह् बीऽ बेहियै मार्केट च त्यार करचै। और डिपार्टमैंट दा बहुत शुक्रिया अदा करने आं जि'नें असें बीऽ दित्ता। एह् असें 13 जनवरी दे बाद पुट्टनी ऐ। तुस मिगी एह् दस्सो जे एह् साल्लै दा तुसें किन्ना फायदा तक होई जंदा इस सब्जी दा, हैं? जि'यां विभाग बी थुआढ़ी मदद करदा बेल्ले-बेल्ले सिर, ते किन्ना फायदा होई जंदा तुसें? ओ मैडम जी, फायदे ते बथ्हेरे न, लेकिन खर्चे बी ते बड़े न मैडम जी। में आखने दा मतलब ऐ जी, खर्चा करियै, जि'यां मुलाजमें गी देइयै, खर्चा करियै, तुसें किन्ना धोड़ी फायदा होई जंदा? अगर म्हीने दी गल्ल करी लैचै जां साल्लै दी गल्ल करी लैचै? एह् साल्लै दी गै होंदी मैडम जी। हां, केह् किश फायदा? बीऽ हैल पाइयै रपेआ 2-4 लक्ख बनी गै जंदा मैडम जी। बनी जंदा। हां। जी, मतलब, एह्दा मतलब फायदा होना। हां, फायदा ते हर चीज बिच ऐ मैडम जी, फायदा निं होग ते कम्म कु'न करोग? अगर फायदा ते दिक्खो, अस डिपार्टमैंट दी गल्ल करने आं, विभाग दी गल्ल करने आं, जि'यां तुसें आखेआ एग्रीकल्चर विभाग थुआढ़ी काफी मदद करदा ऐ। जी। ते केईं किसान भ्राएं गी एह् बी नेईं पता होंदा जे कोह्दे कोल जाना, केह् करना। तुस किश आखना चांह्दे ओ उ'नें किसान भ्राएं गी? नेईं, डिपार्टमैंट ते मदद करदा। साढ़े किसान लोक ध्याड़ी भन्नी, अगर डिपार्टमैंट आंदा भाई फलानी जगह मेला लग्गा दा, ते उत्थै जां फलाना बीऽ आए दा, साढ़े लोक जाइयै राजी निं होंदे। डिपार्टमैंट केह् करू? डिपार्टमैंट ते साढ़ा मैसेज देग ना भाई झिड़ी मेला लग्गा दा, केवी चट्ठा, आर.एस. पुरा मेला लग्गा दा, चट्ठा यूनिवर्सिटी विकास लग्गा दा, ते ओह् कि'यां करू? साढ़े कोल अस जुड़े दे मैह्कमा हर कन्नै, असें हल्दी दा बीऽ आया, पिच्छें इ'नें 10 बारी पुच्छेआ, "भाई, हल्दी लानी?" "हां जी, लानी।" हल्दी दा बीऽ दित्ता। हून असें ओह् तुसेंगी उत्थै लाए दा कद्दुएं दा, घियें दा, ओह् अंदर बीऽ लाए लफाफे, उत्थै लेई जन्ने आं। किश लोक जाइयै राजी निं होंदे। एह् केईं बारी आखदे, "दर्शन जी, पंज-सत्त बंदे लेई जन्ने जिमींदार, जिसी पुच्छो, आखदे, 'यार, ऐवें सिर खान टुरी जन्ने, ध्याड़ी भन्ननी।'" ते इस कारण फिर फायदा कुत्थूं लब्भना ते बीऽ कुत्थूं लब्भना? जेह्ड़ा आखने दा मतलब कि अस जाचै, विभाग कोल जाचै, जि'यां विभाग ते साढ़ी मदद करदा, लेकिन अपनी परेशानी दसगे ते विभाग मदद करग ना। ते तुस दस्सो, तुस अपने कम्मै कन्नै बड़े खुश ओ? हां, अस अपने कम्म कन्नै बड़े खुश आं। इस एग्रीकल्चर डिपार्टमैंट उप्पर बी खुश आं कि मौके-मौके दा असें बीऽ दिंदे रौंह्दा, मौके-मौके दा सनांदे रौंह्दे न। ते भाई, एह्कड़ियां सब्जियां लाओ, एह्कड़ियां सब्जियां लाओ। मैडम जी, अजें इ'नें पिच्छें इक घिये दा बीऽ दित्ता, इक्कै बेल ऐ, इद्धर नजर मारो, कैमरा सारा घुमाएओ इद्धर। एह् इक्कै बीऽ ऐ कद्दुएं दा, सब्ज कद्दू होंदा, लेकिन इक्कै बीऽ ऐ। ते अस मैह्कमे दा बड़ा शुक्रिया अदा करने आं, जेह्ड़ा असें अगाह् करदा रौंह्दा, ते अस कम्म करदे रौह्ने आं। अपना जेह्ड़ा जीवन ऐ, बच्चें दे पढ़ाने दा, घर दा खर्चा, ब्याह् शादियां, रिश्तेदारियां, सारा एह्दे बिच गै निर्भर ऐ। एह् कम्म उप्पर गै निर्भर ऐ, कम्म करगे ते अग्गें बधगे।